अची वियो शायद। सॼे ॾींहुं मज़दूर माण्हू जी का ज़िंदगी ही कोन हूंदी आहे, यकीन करीत। कमकार करे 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 जेल में ही साह न आहे। शाज़िया पानी प्यारे ऐं ये अंब वठी आयो, मैं अंब खणी वञ, नंढड़नि खे बि कटे खाराए ऐं मुंहिंजे लाइ बि हिकिड़ो कटे ऐं मानी खणी आ, मानी खावां। घर में का शइ कोन्हे, न सौदो न का चीज, रड़ियूं करे तो पियो। अटो बटो अथी कोन त छा मानी पचायां तोखे ॾियां? सौदो वठी आए छा? छा थी करी हेॾा रुगो किचन में बीही करे? अचे यार पानी ढुकड़ो प्यार यार। अचां थी, मरे तो पियो, कम आहे भला आयो आ। छा आहे, छो थो रड़ियूं करे? यार पानी यको चवाई पे तो पानी बाणी प्यार, यको सॼो ॾींहुं मज़दूरी करे करे गलो ही खुश्क थी वियो आहे। वरी सवारी कोन मिलंदी आहे त वरी सवारी में अचूं था धिका खाईंदा खाईंदा खाईंदा, हिकु सवारी कोन मिलंदी आहे, को रक्शा वारो खणे थो, को कोन थो खणे। टाइम ॾिठो थी, घणो टाइम करे आयो आं? छा कयां, जेॾीमहिल सेठ ॾे न मज़ूरी, ॾियाड़ी ॾे त पोइ मां हलियो अचां न। हाणे ॾियाड़ी न पियो ॾे, इंतज़ार पियो कराए त सबर कर, पोइ तोखे ॾियाड़ी ॾियां थो, पैसा कढाए अचां, पैसा खणी अचां, यको विहारे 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 वरी कलाक सॼो रोड ते गाॾियुनि वारनि जा नखरा, को चए पोइ 300 किरायो, को चए पोइ 400 रुपया किरायो। पोइ किथां आणियां ॿुधा? पोइ मिंथू सिद्धू करे मां 200-250 हिकिड़े खे ॾेई घर अचण सां पहिरियां हिकु न ॿियो कूड़ ठाहियूं ईंदे, हिकु न ॿियो ठाहियूं ईंदे। कम तो आयो हूंदे, होटल ते वेठो हूंदे, होटल तां पंहिंजी मर्ज़ी सां राति करे हाणे पुगोई, हाणे वरी मज़ूरी मिस्त्री में हे हो वरी 100 ॻाल्हियूं हाणे ॿुधाईंदे। यार मुंहिंजी ज़िंदगी जो तोखे एहसास कोन्हे छा? छा मां होटल ते वेहण, अॼुकल्ह दौर आहे महंगाई जे हिसाब किताब सां, मां मज़दूर माण्हू होटल ते वेही छा कंदसि ॿुधा? एतिरो रुपयो बचंदो, 1000 रुपया ॾियाड़ी पे थो मिले, 1000 रुपया ॾियाड़ी में मां होटल जी चांहियूं पींदसि, होटल जूं मानियूं खाईंदसि, किराया करे ईंदसि। चुप कर, तूं पुॼण मूंखे न ॾींदे, छा वठी आयो आं? अंब वठी आयो आहियां, अंब कटे मानी खणी आ, हिकिड़ो अंब मूंखे बि कटे दे, मानी सां खावां, ऐं नंढड़नि खे तव्हां बि खाओ। न हे छड़ो अंब आंदई, अटो विसरी आई। हाँ, अटो आनींदे त मानी तैयार थींदी न। न खंड आ, न घिऊ आ, न का पत्ती आ, न अटो आ, अंब बस ईअं कटे थी अचां, खा बस। हज़िया मां 1000 रुपयो ॾियाड़ी कमाइण वारो मज़दूर माण्हू, मां काथां मूंखे जेको मिलियो, हे जेके न 700 रुपए जा अंब आहिनि, ठीकु आहे, 700 रुपए जा अंब 2 किलो वठी आयो आहियां। एॾी महांगाई थी वई आहे, 1000 रुपयो मुंहिंजो ॾियाड़ी आहे, 300 रुपया मां रक्शे जो किरायो करे आयो आहियां। न मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, जॾहिं महांगाई आ, हे 700 जा वठी आए, असां गरीब माण्हू, कोई तूं बटाला वठी अचे या को ॿी सब्जी वठी अचे, घर जो सॼो सौदो त पूरो थिए पियो। अॼु वरी तोखे अंब जा कीअं शौक़ जाॻिया? 700 जा अंब वठी करे आयो आहियां, घर में अटो आहे ई कोन। हर को वठे पियो पंहिंजे बच्चनि लाइ, अंब जो सीज़न वञे पियो, मां चयो मां बि हिकु चकर पंहिंजे बच्चनि खे खारायां। मूंखे कहिड़ी ख़बर त घर में अटो बि कोन्हे, असां वटि चांवर बि कोन्हे न, या गे बि कोन्हे, मूंखे कहिड़ी ख़बर घर जो सामान ख़तमु लॻो पियो। मां चयो हाणे अंबनि जो सीज़न वञे थो, बच्चनि खे थोरो खारायां, हिकु चकर खाई ॾिसनि, चवनि मज़दूर वीचारो असांजो पीउ मज़दूर आहे, पर पोइ बि असांखे अंब खारायासीं। अंब त पोइ हाणे बच्चा बि जेको पीउ बि आहे न, अंब कटे थी अचां, ईअं खायो मानी खां सवाइ। भला इहा पंहिंजी ज़िंदगी पोइ गुज़रंदी कीअं? अला गुज़ारींदो, हाणे महांगाई एतिरी थी वई आहे, मां छा कयां? हुकूमत असां मज़दूरनि जे बारे में को सोचींदो आहे? हुकूमत खे बसि सिर्फ़ु पंहिंजो ई जेको अघूं वधाइणियूं, पंहिंजूं क़ीमतूं वधाइणियूं न। असां मज़दूरनि जी उहा ई ॾियाड़ी 1000 रुपया, जेको घर जो ख़र्चो ई कोन थो पूरो थिए। पाड़े वारी फरज़ाना आहे, उहा बि आई हुई, नंढड़े जी ट्यूशन जी फीस ॾियो, पोइ उहा काॾां ॾिने? मां ॾिसंदसि पोइ इहो सेठ खे चवंदसि 2-3 महीननि जे लाइ एडवांस मूंखे ॾे, पोइ 2-3 महीना मां लाॻीतो उन वटि मज़दूरी कंदसि। ॿियो छा कयां भला? हाणे उहा त ॾियणी अथई न, फीस ॾियणी आहे, कटे अचां थी। बाक़ी महांगाई जो थोरो हल सोच, हाणे अंब कटे अचें थी, सिर्फ़ु अंब खा, अटो कोन अथई, मानी कोन पचाईंदी माई। सही आहे, हिकिड़ो अंब ई कटे ॾे, मानी पाणी प्यार मथां, बसि अंब खे कटे थोरो टेस्ट करे वरी मां ईअं सुम्ही पवंदसि। इहा आहे असां मज़दूरनि जी ज़िंदगी। पोइ बि हुकूमत असां मज़दूरनि जे बारे में सोचे कोन थी। सॼो ॾींहुं मज़दूरी करे कोडर हलाए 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 राति जो अचूं, राति जो इहा घर में ईअं ई घर वारा असांखे बेइज़ती पिया था कनि, मथां वरी घर जा राशन पूरा कोन था थियनि। हाणे असां 1000 रुपए में छा कयूं? घर जो राशन पूरो कयूं, बच्चनि जूं ख़्वाहिशूं पूरियूं कयूं, उन्हनि जी पढ़ाई जो ख़र्च पूरो कयूं, छा थींदो असांजे 1000 में? या अल्लाह सही तूं को ग़ैबी मदद कर असां मज़दूरनि जो। बाक़ी हीअ हुकूमत असांजे बारे में न सोचींदी।